सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज विश्व पृथ्वी दिवस हे। धरती के बचावा तबे बचत हमनी के जिनगी। कटिहार में गृह मंत्री अमित शाह के साथे मुख्यमंत्री नीतीश कुमार परिवारवाद के बहाने लालू यादव पर साधलन निशाना। रांची में इंडिया गठबंधन भरल हुंकार, कहलक न बने देल जाए केंद्र में मोदी के सरकार। तेलंगाना में लगतरिये 17 दिन तक चंद्रशेखर राव करतन रोड शो। बिहार सरकार के दावा है कि 12 बच्छर में 36 करोड़ पेड़ लगावल गेल हे। इंसुलिन लेके तिहाड़ जेल पहुंचलन आपके कार्यकर्ता जेकर अगुवाई आतिशी कर रहलन हल। विश्व मगही परिषद अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल के 103रा वेबिनार में मगध, मगही आउ राजनीति पर परिचर्चा के आयोजन कैलक। झालावाड़ में शादी से लौटित 3 भाई समेत 9 आदमी के सड़क दुर्घटना में हो गई दर्दनाक मौत। छत्तीसगढ़ शराब घोटाला में आईएएस अनिल टुटेजा और उनका बेटा यश के कल गए है गिरफ्तार। किउल गया रेलखंड पर चातर हॉल्ट भीर मानव रहित रेलवे क्रॉसिंग पर एगो मालगाड़ी टेम्पू में मारल धक्का, जेकरा में एक महिला समेत 9 आदमी हो गलन घायल। मालदीव चुनाव में सुइजू के पार्टी जीत हासिल कैलक। यूक्रेन ड्रोन से लगतरिये रूस पर हमला कर रहा है। इजरायली हमला में तबाह हो गेल ईरानी 300 डिफेंस सिस्टम। जापानी नौसेना के 2 गो हेलीकॉप्टर क्रैश हो गए, एक आदमी के मरे के भी सूचना है। भगवान महावीर के जन्म कल्याण पर गया जी में निकालल गए शोभा यात्रा। गया जिला में 2338 खराब चापाकल के ठीक करल गए। बथानी के सिंघा गांव में थ्रेसर के चपेट में आवे से एगो महिला के हो गए मौत। गुरुआ के मोरहर गांव में आग लगे से 2 गो मवेशी जर गए। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल के एगो मैच में केकेआर आरसीबी के 1 रन से हरा दिलक तो उन्हें गुजरात टाइटंस पंजाब किंग्स के हरौलक। नौकायन में बलराज जितलन पहला ओलंपिक कोटा। चली चलित एक बार फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।